राम राम जी सारया ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ। सवेरे सवेरे उठदे मैं नहा धो के न अर लेकर राम के नाम शुरू कर दिए मैंने अपने दिन के काम। सबसे पहले मैंने फ्रिज में तै दूध काढ़या, मखा ले थोड़ा नॉर्मल हो जाएगा इतना, थोड़ी बहुत आण बाहर धर दूँ। तो जो किशमिश भे राखी थी रात ने, पहले मैंने उनका पानी पिया और खाई वही किशमिश। फेर मखा दूध काढ़ दे, सबसे पहले मैंने अपना दूध गर्म करया और खाया एक लड्डू, लिया मखा खा लूँ। फिर बच्चा का दूध भी गर्म कर दिया, मैं थोड़ी देर में ठाऊँगी। तो बच्चे भी उठ कर नहा धो लिए थे। आज मेरा मूड बन गया बाजार में जाण का। मैं तो हो ली थी अच्छे तरीके तै जमा सही पैक भाई, मन्ने नहीं जाडा लागणा था, मैं स्कूटी चलाणी है। फिर जिसके दो सूट आ रहे थे, मखा रास्ता में उसका मकान पड़ा है भाई, पॉलीथीन ठा ले, जांदे जांदे दे जावांगे, नहीं आंदे आण दे आवांगे। मेरा बेटा हाथ जोड़दा ही रह गया, "मम्मी ले चाल, ले चाल।" मखा घर आ रही है, आज तेरी बारी नहीं है, मखा मैं छोरी जावांगे। तो मैं मेरी बेटी तैयार हो ली है। सबसे पहले बाजार में जाके हम पहुंचे रील बुकरमा की दुकान पे। तो यार तै रील बुकरम और सारा सामान लिया भाई, लिकड़दे लिकड़दे ये देखो जमा शीत लहर कसूती ठंडी। आज नहीं कती हवा का भी जमा नू एक भी पल नहीं रुक रहा था भाई, जमा इतनी तेज हवा चल रही थी यार, जमा नू महक को लिकड़े थी। के करा फिर, जमा मखा लेके सारा सामान और हम वापस आ गए थे। तो रास्ते में उस आंटी के घर पहुंचे, लिया मखा दे के आऊँ उनका सामान। तो मैंने उसका पॉलीथीन पकड़ा दिया, चाय पानी पी ली थी, बैठ गए थे थोड़ी बहुत देर भाई। मखा घरा आके मेरी बेटी बोली, "मम्मी जाडा कसूता हो रहा है।" मखा बेटी कुछ गर्म पी लो और गर्म पानी तै हाथ पैर मुंह धो लो, यो सामान तार ले आए थे। दिखाऊंगी आपने मैं के के सामान ले आई हूँ। थोड़ी देर एक बार बच्चा ने खाना पीना दे दूँ। तो मन्ने अपना पहले खाना बनाने की तैयारी की, चाय पानी तो मैंने पी लिया था उनका, और पहले हम ले आए थे समोसे भाई। मखा आज ठंड बहुत हो रही है, ला समोसे लेकर चला माँ बेटा, और दूध गर्म कर लिया। उसके बाद बोले, "पेट नहीं भरया मम्मी, दो दो खा के भी, रोटी और बना दो।" मन्ने बाजरे की रोटी बनाई भाई इन खातर, मखा ले यो भी खा लो। समोसा की चटनी छोड़ दी बच्चा ने, तो उनके गैल रोटी भी खा ली। मैं खा के टेंट फेंट हो गए, इब आप अपना रजाई में बड़ जाओ। बोले, "ठीक है भी।" तो या मैंने अपनी किट जमा हल्की करके ले आई थी, या देखो जमा कोई बोझ नहीं भाई, सारे रुपये ला आई थी। और मखा सामान लेके ना आज इब आपने दिखाऊंगी मैं के के सामान ले आई हूँ। ये देखो बाजार में तै ये बहुत सारी तो मैं ले आई रील, कम से कम भी 30 रील ले आई भाई, मैच करके ना सारा डाल की। कुछ एक्स्ट्रा कलर इसे लेके आई, यो ले आई गोंद, फैब्रिक ग्लू तो पड़ा था घरा, लेकिन इससे स्टोन सितारे वगैरह ये सही अच्छे तै चिपक जाए, उतरण का कोई वो नहीं। फिर ये ले आई सितारे जो चुंदड़ियाँ पर चिपक्या करें, मखा एक चुंदड़ी तैयार करूँगी अपनी खातर। ये सितारे ले आई, या ले आई लैस, और घरा आके देखा तो इसका तो एक और बंडल बड़ा ही पड़ा था भाई, मेरे तो ध्यान नहीं रही, मैं ले आई। ये ले आई छोटे छोटे मोती जो बाजुआ में या फिर पैंट में डिजाइन काढ़ण खातर काम आ जाए। ये पोम पोम वाले बटन, और ये बहुत सारे बटन ले आई, छः सात डाल के, मखा कमीजा के लाण ने काम आवे हैं। छः सात पैकेट लेके आई, ब्लैक, वाइट, ट्रांसपेरेंट, ग्रीन और चट बटन भाई। उसके बाद ले आई मैं यार रील, जो सारी जगह काम आवा है। इसी रील चल रही है, लहरिया आजकल तो कित्ते चिपका लो, चाहे बाजुआ में, चाहे गला में, कित्ते काढ़ लो। फिर ये दो टाइप के बुकरम लेके आई मैं, एक 2.5 इंची और एक 3 इंची। बाहर लिकड़दे लिकड़दे फिर मेरे ध्यान में आया, ओहो माँ जराब भी ले चाल बच्चा खातर, मोटी मोटी सी, अच्छी मोटी जराब पिंडियां तक की ले आई भाई, माँ जाडा कम लगेगा। और तीन तो देख ले डब्बे भरे खड़े हैं, और सारा यो डब्बा धरया है, यो मोतियां का भर के धर रख्या है। चल मखा आज तो फिर मेरे दिमाग में आई, ये सारे लिया मखा एक बार पैक कर लियो अच्छे तै, सामान जचा दूँ। पहले तो मैंने रीलां के डब्बे जचाए, उखर बुखर नु हो रही थी, काट काट के इनमें गत्ते है और करके पैक। देखो सारी मोटी रील एक साइड में जचा दी, दो डब्बे तो मोटी रीलां के भरे हैं भाई, और एक डब्बा पतली रीलां का भरया है। तो सारा काम करके ये देखो मैंने सारा को सफाई ही करके ना ये दराज भी जचा दी थी, लैस वैस जो भी थी दराजा में। और आज तो दिमाग में आई, मखा या बाल्टी ही भी धरी है, लिया इसकी भी कातर कुतर सारी बखेर के ये भी जचानी पड़ेंगी। तो ये भी सारी जचा के मैंने झाड़ू काढ़ दिया सारा बढ़िया डाल करके ना आ गई मैं रसोई में। सारे तो मैंने बर्तन मांज दिए थे, ये देखो मैट ठा रखा है। और पूरी भूख लग गई थी भाई, शाम हो गई थी, बच्चे जा लिए थे। मैंने सोचा ले आप पहले कॉफ़ी बना के पीऊँ, इंटरेस्टिंग सी मूड में बैठ के और आराम ते पीऊँगी मखा। भाई सुख शांति ते आराम ते जमा शांति ते चाय पीऊँ, हाँ, उसका मजा ही कुछ न्यारा है। और चाय प्याऊँ तो लगदी ही नहीं। पी खा के और सारा काम बन गया था। मखा आज शाम ने चावल बनावांगे भाई, कल तो बन नहीं पाए थे, बना बनाया प्लान न्यू रह गया अपना। तो सबसे पहले खोली मैंने इसके पापा की अलमारी, मखा लिया पहले या ही जचाऊँ। इसकी अलमारी जच गई थी, तो इतनी देर में बाहर सब्जी वाला बोल पड़ा। मखा ओहो, चावल तो बनाने हैं, पर सब्जी वाला आ रहा है, पहले वो ले आऊँ। कॉफ़ी बनी इतने, मन्ने जाके ना पहले मटर लेके आई और एक सेब रह रही थी। या मखा मेरी बेटी आंदे ही बोली, "मम्मी भूख लग रही है।" माला तू तो सेब खा ले और मैं इतना मटर ले आऊँ, लेकर ना धर दिए थे, मैं बाद में छीलूँगी। ये देखो इसका पापा की अलमारी एकदम अच्छे तै जचा दी भाई, नीचे इनर इनर सारे भर दिए मैंने, बाकी खाने में कपड़े धर दिए। या धर, चल मखा पहले तैयारी कर आऊँ एक बार जाके, मखा चावला की छोल छाल के सारा सामान छोंक का अर धर दिया था प्याज। फेर मन्ने खोली बच्चां की अलमारी, ओ हो हो, ये देखो भाई, जमा देखदे चक्कर आवैं थे। मखा यो भी देखूंगी थोड़ी देर में भाई। तो खिंडा मिंडा के नै आके फेर शाम नै बज गए थे 7 का टाइम हो गया था भाई। मखा ल्या पहले जोत बत्ती करूँ, अपणे हाथ पैर धो के मन्ने जोत बत्ती लाई। फेर मन्ने ऊपर तै पीपी में तै अपणे चावल तारे अर ये चढ़ाए, देखो छोंक ला के नै आलू उल्लू डाल के, मटर डाल के नै बढ़िया से ल्या मखा बाळक खा लेंगे। तो मन्ने चढ़ा दिया अर मंदी गैस करके छोड़ दी। मखा चावल बणेंगे इतणे ल्या बच्चां की अलमारी जचा दूँ। चावल धर के भूल गई भाई, यो तो चोखा भगवान की दया, तो जमा ऐन टाइम पे याद आ गए। जमा पाणी सूख्या ही था इतनी देर में जमा, अर अलमारी भी जच ली थी। फेर मन्ने सोच्या ल्या पहले, मेरी बेटी बोली, "मम्मी मेरे खातर गज्जक ल्या दे।" मखा ल्याऊँ हूँ। मन्ने उस खातर गज्जक ठाई भाई, अपणा खातर एक कप पाणी का गरम करया। मखा ल्या शाम हो रही, एक गरम पाणी का कप पी ल्यूँ। हाँ, बोले, "ठीक है, ले मैं आ जाओ।" मखा बणकर रेडी हो गए चावल। मन्ने हम तीनों माँ बेटा बैठ गए अर करया भोजन आराम तै बैठ के, खूब मस्ती तै। ये देखो कुकर मटकण लाग रहे हैं चावलां नै देख देख के नै। ये बाळक न्यू तै न्यू नहीं, इतणा खाणा नहीं मिलदा, इतणा न्यू चटपट चटपट न्यू राखेंगे। अर बोले, "चावल दही गेल, उस लस्सी गेल खावांगे।" मखा देख लो भाई, मर्जी है, वैसे दूध गरम कर राख्या। बोला, "ना मम्मी, लस्सी गेल खावांगे।" चलो मखा देख लो, थारी मर्जी है। तो इतनी देर में सारा काम बण गया था। मैं अपणा लेके बाल्टी में पाणी अर लेके पैर धोण खातर बैठ गई। म्हारे चैनल नै सब्सक्राइब कर दियो। राम राम।